त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, हमर ब्लॉग चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। अउ संगवारी हो, आज के मौसम बहुत अच्छा हेवय, पानी भी बहुत ज्यादा गिरे हे। अउ हमर गांव में आए रहिस हे मछली, त मोला अउ आपके भैया ला मछली खाए के बहुत मन करिस हे, त तुम्हर भैया लाइस हे मछली। त चला संगवारी हो, मछली ल पहले हमन साफ कर लेथन, फिर आगे वीडियो में का का होही ओला आप मन ला हमन बताबो। त चला संगवारी हो, मछली ल पहले साफ कर लेथन। त अब साफ करे बर जइहा। अउ देखा तो संगवारी हो, एला हमन फ्रीजर में डाल दे रहेन, त पूरा बरफ बरफ हो गए हे मच्छी के बरफ। हल्का चीनी डाल देबे त अउ मस्त हो जाए। चीनी कौन डालथे एमा? मछली में चीनी डालथे? वो देख तो विधि ना। उसको नहीं बोली थी बेटू। हाँ, thank you, thank you. अरे दे, मैं निमार दो का जी। ए, कहाँ मैं निमारी? अब तो संगवारी मन ला जॉनी जॉनी सुना देना। Yes papa, no papa, no papa, no papa. और आगे, नो पापा। कैसे धोथे, मैं नहीं जाना जी। तै धो देना, है? तै धो देना। धो देना, मैं नहीं धो। धो दे, धो दे। एमन दर्शक जमे जमे। ऐसे। चल जल्दी धो। मैं नहीं धोवांगा, तै धो। मोर बने नहीं लागत धोवइया। चल धो अब। तो संगवारी हो, तोर भैया आसन ग्रहण करा थे तो। करा था नहीं? खाए के बेर तो कोरहा कोरहा ल खाबो। नहीं तो नहीं खाबो, त इच्छा खाबे। देख तो मोर धोवई हे, छेदल गोंदल कर डारे हे। पानी में कैसे डाला था जी? ए भोली, दादा, ये का खाए हे? अत्ते कोने हे? कहाँ गई थी विधु? तो संगवारी हो, मच्छी धोए के पद ला मैं तुम्हारे भैया ला सौंप दे। तहसीलदार के पद ला दे तहन मोला। ऐ? तहसीलदार के पद ला दे तहन ते मोला। हाँ, हाँ, ओकरे तो कहा था, तोला सौंप दे हवा। अब मैं मेरे बैठे बैठे ओला बतात हाँ, ऐसे धोबे, ऐसे धोबे। का मोला मच्छी धोई अच्छा नहीं लागे, ओकरे बर धोत हे तुम्हार भैया। देखा संगवारी हो, कैसे मच्छी धोवत हे। दू शब्द अउ। तै कैसे धोथा, तोई दे धो डारथा जी। कैसे धो डारथा, तोई दे। जादू हे संगवारी हो, जादू से धोथे ओहा। संगवारी हो, देखत हो मौसम कैसे गिरही जना, अत्तीच गिरही पानी ह। जे जे मन नई बोया, ते मन जल्दी जल्दी बो डारा। अउ हमन बो डारेन संगवारी हो, हमन के खेत अभी थोड़ा एक खारा बचिस हे, एक खारा हो गे पूरा, अउ थोड़ा से बची, ओकर बाद धरे हस। काय हे? कटोरी हे? काय तहरे कटोरी म ता? गिट्टी। गिट्टी ल कैसे करबे त? मैं काटथंव गिट्टी ला। कामा काटबे? एमा। कामा? एमा। ओमा नहीं कटावा, ओमा गिट्टी कहाँ कटाही? ये काट डालेंगे। नहीं कटाए बेटी। तोर का नाम हे बता तो। तोर नाम पूछत हाँ। ए गधी, तोर नाम काय बता? कैसे चिल्लाथे मिशन में विधि तोला? विधि आनंद कही। कैसे चिल्लाथे? विधि आनंद। ते कल ते जाथस? तोला सुई लगाइस कल? अच्छा बनिस। अच्छा बनिस। लगाए हैं। असने तो सस्ता हे तो जल्दी धो डारथस गा। आथे हलवा संगवारी हो, आज महू बनाहा कहते हैं, लेकिन मैं नहीं बना पाया। भांची के ल खात हे तो मलिया के ला, एकर बड़ी मम्मी बनाए हे। तोर मम्मी बनाए हे नी भांची? अच्छा लागत विधि? कैसे लागत हे? अच्छा लागत। हमन बनाबो? का बनाबो? ओ काय हो बता? हलवा। हलवा। आई? हलवा। का? हलवा। का ए? हलवा। का? हलवा। तो देखा तो संगवारी हो, मोर बेटी ह हलवा ल बताथे हवला। हवला ए? हैं? काय बेटू? हलवा। हैं? हलवा। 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 पास्ता के तो? पास्ता। पास्ता। हाँ, तो हलवा के? है? हलवा। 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 कलवा के दे। हलवा। कलवा। हलवा। का करत हस विधि? काला पोछत हस? छिछिया। का खाए हस? खौआ। का खौआ? खौआ। ऐ? खौआ। का खाए हस? खौवा, खौवा। खौवा? खौवा। का खौवा हे ता? हलवा कहे ना। हलवा कहे ना बेटी? हलवा। हलवा। अब विधि ल कही तो चाची कही कहिके सिखाए ला चल। चाची का। त संगवारी हो, देख सकत हा, तुहर भौजी ह बनात हे लेप, काबर कि अभी हमन एक ठा कॉमेडी वीडियो शूट करत हन, जेमा मैं ह मोर मुंह में मस्त फेशियल, पता नहीं का का कथे तेला, ऐसे लेप लगवाए हवं, अउ टमाटर ला चानी चानी काट के आँखी में घलो कर रही हं। त वीडियो ल देखिया संगवारी हो, कॉमेडी वीडियो बढ़िया हे, अच्छा लागही आप मन देखिया त। त अभी ओकरे शूटिंग चलत हे, अउ मछली ला तो अभी फ्रिज में कर देहन, मछली ला वीडियो बनाए के बाद में तहले उहू ल बनाबो, त उहू ल बताबो। अउ थोड़ा कॉमेडी वीडियो ला एदे शूट करत हन, तेला देख लेवा एदे में। तुहर भैया के लिए लेप बनाए हवे। आज से कहूँ जहाँ सगा पहुना संगवारी हो, अब ये पुराना हो गया, नया लाने के सोचत हूँ। मजाक करत हन, नहीं लान डारा, चल मुंह लगा। त ला भी नहीं सकत हूँ। एके झिन के खर्चा ल पूरे नहीं सकत हूँ, तब लान के काय बना हनी संगवारी हो। त संगवारी हो देख सकत है, एदे लगभग मोर लेप ह लग चुके हे, लेकिन थोड़ा फीका फीका हो गए संगवारी हो। ये सूखथे त कड़ा तो होही जी। अई सुखापत हे त होथे। कड़ा होही। मोला लागिस कि इसने कैसे आधा अधूरा लेप लगा दिस कहिके संगवारी हो। सुखी त कड़ा होही। कैसे लगत हे संगवारी हो? एकदम बहुत सही। थोड़ा चाम ह मोर सुंदर दिखत हे। त चला संगवारी हो, वीडियो में बने रहा। त देख सकत ह संगवारी हो, अब थोर थोर उपके के चालू हो गे हे, लेप लगाए हे तेहर। त ला संगवारी हो, एकदम गाढ़ा नहीं दिखत हे, फीका फीका लागते छे। अभी वो सूखे नहीं, पूरा सूखन दे। कड़कड़ा ये चमचमाए के चालू हो गे हे अउ। त संगवारी हो, आज मस्त पानी गिरत हे, अउ काल कर रहे हन एक ठा खाल के बहुत संगवारी हो, अउ आज मस्त पानी गिरत हवे, त सब जाग जाही लागत हे। देख सकत हे कैसे मस्त पानी गिरत तेला। देख सकत हे संगवारी हो मौसम ला, ए दे मस्त पानी गिरत हे संगवारी हो। ए दे मोर लइका तपत हे संगवारी हो, एती, ए दे स्कूटी चलात हे। एने तपथे संगवारी हो। मौसम खराब होइस तहाँ ले लाइट नहीं रहे संगवारी हो, ओकर वजह से थोड़ा वीडियो डलाई में कमी हो सकत हे। काबर लाइट नहीं रहे त कहाँ ले वीडियो बनाबो? चलो ओदे चार्जिंग वाला लाइट ला जलायन, बक बिक बक बिक करत हे, चार्जिंग कम हे त। गाड़ी में सुते हे, गाड़ी में सुते हे संगवारी हो, अउ बैठे हे कहिके बतात हे। हाय, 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 हाय। बचो। पापा देखे के ना, मेरे पापा देखे के। देख सकत ह संगवारी हो, मछली एदे फ्राई होथे। ए काय काय, मस्त आथे। एमा काय काय साने हे जी, मस्त खुशबू आथे। एमा जाने। मैं साने हवा, थोड़ा सा हल्दी डाले हवा, अउ नमक डाले हवा, अउ थोड़ा सा आटा डाले हवा। त आटा ल काबर डाले हस? आटा काबर है ना, मतलब मांस ला छेदल गोंदल नहीं होथे। छेदल गोंदल की छरियान नहीं दे। वही तो छरियान नहीं दे। बढ़िया कड़ा रही कदे नहीं? हाँ, फिर से कड़ा के कड़ा रही। अब अच्छा भी दिखथे। हाँ। टमाटर थोड़ा सा डाले। हाँ जी बेटू जी, काय? क्यों पाऊंगा जी? हाव, हाव, ठीक है। त संगवारी हो, मोर बेटी मछली देखिए कहत हे दे। ओला मैं मछली बतात हूँ। चल देख, देख डारे मछली। ज्यादा बड़े मछली नहीं रही संगवारी हो, छोटे छोटे मछली रही, फिर भी जतका मुंडी अतका ल फेंक दे संगवारी हो, थोड़ा मुंडी ला हमन तो खाए सकन नहीं। अउ सब मुंडी अच्छा लागथे कथे, लेकिन मैं खाए नहीं, मोला अच्छा नहीं लागे, मैं ये सब ला खाता हूँ। आता है। मैं मुंडी अउ पसंद नहीं, मैं कभू नहीं खाए मुंडी खुंडी। काय करत हस जी? नहीं गोठावस। देख सकत हो संगवारी हो, आटा डाले हे तेकर वजह से चिपकत नहीं तावा में, एको ठन नहीं चिपके, एकदम फ्रेश निकलत हे। ये संगवारी हो, ये आटा नहीं डाला कहत रहिस हे ओमा, त आटा डाले बर फेर मैं बताए हंव, काबर कि मैं ढाबा में डालत देखे रहे आटा ला। देख सकत हो संगवारी हो, कतका फ्रेश बने हे चिकन हे, ए चिकन कथा मछली हे, एकदम बढ़िया कड़ा। एहू ल बता दे तो। ये देखो जी, अभी गरम है बेटू। हाँ, दहा, दहा, वो खाबे। मम्मी जी। हाँ जी। खाना जी। ओके जी। अभी गरम है बेटू। देख, चिपे है, गरम है तो। ये कतका अच्छा दिखत हे, एकदम फ्रेश माल निकलिस ना। त देख सकत ह संगवारी हो, सरसों डालिस हे, अउ एदे बाकी डालत हे खड़ी खड़ी। त देख सकत ह संगवारी हो, एदे अभी डालिस हे प्याज। अउ पानी गिरत हे, तेमा कोन जाए। त देख सकत ह संगवारी हो, एदे टमाटर वमाटर का का दुनिया भर के डाले रहिस हे, ततका बढ़िया पक गिस हे। वाह, अब ओमा डालही दही संगवारी हो। अब दही मच्छी खाए ला बड़ा मजा आथे, खट्टा भी लागही अउ दही के स्वाद भी बढ़िया लागथे। त देख सकत ह संगवारी हो, 1 कप से थोड़ा ज्यादा हे दही हर। देख सकत ह संगवारी हो, मस्त दिखत हे दही हर। त इसने में सब्जी काबर नहीं मिठाही संगवारी हो, अतके कन दुनिया भर के सामान ओमा लगही, त सब्जी काबर नहीं मिठाही। खुशबू भी बेहतरीन आथे संगवारी हो, मन तो करत हे इसने खा देवा करके। सकत ह संगवारी हो, तुहर भौजी खाथे दही ल। वाह, मस्त लगत हे संगवारी हो दही ह। हल्का सा नमक ला ज्यादा कर देना। कबाड़ी से लगथे, हल्का सा पानी कर देना था। त देख सकत ह संगवारी हो, हमन आ गे हन खेत। अभी ये दे खेत ला बोआत हवं। अउ काल रतिया बनाए रहेन मछली संगवारी हो, त लाइन कट गे, त एकर वजह से आगे के वीडियो ला आप मन ला मैं बता नहीं पाए हंव, काबर कि चिमनी सिमनी एती ओती तार चवा करके खाए हन। लाइट ह गर्रा धुंका में कट गे रहिस, त संगवारी हो, आगे के वीडियो ल बना नहीं पाए हंव। त एदे आज सुबह सुबह ले एती आ गे हन संगवारी हो, देख सकत हे एदे धान ला बोआत हवं।